सब लोगन के हमरा तरफ से प्रणाम नमस्कार। कैसन बानी रउआ सबन? उम्मीद बा कि सब लोग नीमन होई, सब लोग स्वस्थ होई। आज हम रउआ सबन के बीच हाजिर बानी एगो बेटी के गीत लेके। तो आई बिना देर कइले ई गीत के शुरू कइल जाओ, सुनल जाओ। आम से मीठी महुइया बाबा, आम से मीठी महुइया बाबा, अरे बाबा महुआ न लगी गईले कुछ साजना लोगवा घेरी अइले ना। आम से मीठी महुइया बाबा, आम से मीठी महुइया बाबा, अरे बाबा महुआ न लगी गईले कुछ साजना लोगवा घेरी अइले ना। कोठा के ऊपर कोठरिया बाबा, कोठा के ऊपर कोठरिया बाबा, अरे बाबा के तना सुतेल नीरा भेद साजना लोगवा घेरी अइले ना। कोठा के ऊपर कोठरिया बाबा, कोठा के ऊपर कोठरिया बाबा, अरे बाबा के तना सुतेल नीरा भेद साजना लोगवा घेरी अइले ना। कुछु सुतनी कुछु जागीले बेटी, कुछु सुतनी कुछु जागीले बेटी, अरे बेटी कुछु त दहेजवा के सोच सजना लोगवा घेरी अइले ना। कुछु सुतनी कुछु जागीले बेटी, कुछु सुतनी कुछु जागीले बेटी, अरे बेटी कुछु त दहेजवा के सोच सजना लोगवा घेरी अइले ना। कितना दहेज हम बेटी के दिहानी, कितना दहेज हम बेटी के दिहानी, अरे बेटी मुँहा से न बोलेला दामाद सजना लोगवा घेरी अइले ना। आम से मीठी महुइया बाबा, आम से मीठी महुइया बाबा, अरे बाबा महुआ न लगी गईले कुछ सजना लोगवा घेरी अइले ना। उम्मीद बाकी रउरा सबन के गीत जरूर निमन लागल होगी। गीत निमन लागल होगी तो लाइक बटन जरूर दबाएं। अगर अभी तक नया बानी चैनल के सब्सक्राइब नहीं की कैले तो हमारा चैनल के जरूर सब्सक्राइब करें, ताकि हमारा नया नया वीडियो नया नया गीत रउरा सबन तक पहुँचत जाओ। धन्यवाद।